A few moments later. Madam, हाय। हेलो। मैडम, सुन ना। सुना ना। मोला ना अपन, मतलब मोर फोटो शूट हो है, तो मोला अपन मेकअप करवाना रहिस। हाँ? बैठ। हाँ, बता। तो मोर बता। ता मोर शूट होना है, फोटो शूट, ता मोला अपन मेकअप कराना रहिस। हो जाही। कर देन ता। फोटो शूट कहाँ करवाबे तेहा? बाहर में जा। बाहर में करवाना है मोर फोटो शूट। यहाँ मेकअप बस करवाना है। मेकअप बस करवाना है। त कैसना मेकअप चाहिए? ब्राइडल मेकअप चाहिए, मॉडर्न मेकअप चाहिए, फलाना मेकअप चाहिए, ढेमकाना मेकअप चाहिए, काय चाहिए? मोला, मोला मोर आँखी मा का कहिथे मैडम? स्मोकी। स्मोकी वाला चाहिए। और लिपस्टिक मस्त चिट्ट लाल। अच्छा, चल ठीक है, हो जाही। हो जाही ना? हाँ। कतका लगही? 1500। ज्यादा का है मैडम? 500। बहुत ज्यादा है। तो काय फ्री में? 700 देना। चल ठीक है। चल ठीक है। तो सबसे पहली तो मुंह में लगाबो हमन हा, ये जो छितकबरा दिखत ना, तेला निकाले बर सबसे पहली हमन लगाबो बॉडी लोशन। थोड़ा बने मेकअप करबे मैडम, काबर इही ल देख के मोर घर वाले मोला पसंद करिस हे, त ए दिखना चाहिए प्रॉपर। अच्छा, हाँ। टूरा लोग मन असन दाढ़ी में ऐसा दिखत तेन हा दिखना चाहिए, हटना नहीं चाहिए। तो मैं थोड़ा ऐसे ऐसे हूँ ना। ले चल, ठीक है। तो तैं अपन बिरौनी उरौनी नहीं रोकवास का? वो सब मोला नहीं जमा भाई, मोर घर वाले पसंद नहीं करे, इतना करवाहूँ तो। इतना भग भग ले टूरा मन असन जागे दाढ़ी में छत तो बने लागथे। वो सब बढ़िया लगथे मोला। चुमथस त छेक नहीं। नहीं, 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 वो चुम्बे नहीं करे, वो माखुर खाथे रखा जरा। चल ठीक है, बढ़िया डौका पाए। तो चुमे बर आने लगे। एक घंटे की आया मैं आया। अब ओकर बाद हमन का लगाबो? ये काय जानथस? ये काय पुक पुक करत हो? Beauty blender. तब हमन ह लगाबो, तोर मुंह ला पहली करबो। अब ओकर बाद हमन ह लगाबो भर भर के फाउंडेशन। एला पूरा ओमा करथे का वो? करथे, लेकिन तोर मुंह ह थोड़ा अलग टाइप के है ना। त? त मैं फाउंडेशन ला चुपराए हंव गा। ठीक है, अब ओकर बाद हमन काय लगाबो? काय आँखी कहे हस? स्मूदी। स्मूदी नहीं। काय कहिथे? स्मोकी। स्मोकी। तो मोर सामान ह थोड़ा बाहर में है, मैं लेके आत हूँ, ठीक है? बैठी जगह, सामान ला धर के झन भाग दे। त अब हमन ह लगाबो, का लगाबो? ये काय? स्पिंच। पाउडर। काय महूँ थोड़ा अभी अभी खोले हूँ ना पार्लर ला। सुन ना, एक बात पूछा का मैडम? तैं ह कैसे एक ब्यूटी पार्लर वाली होके एकदम करियांडू हस? वो सामान मन थोड़ा महंगा रहिथे ना, तो लगाए में डर लागथे। अरे, करिया हो गया। अब 10 रुपया वाले पाउडर ला लगाथा। बचत खाता। हजार के है। हैं? 25,000 के पाउडर है। सुन ना, तोर मतलब बाल ह थोड़ा सा हे दिखत हे, चितकबरा दिखत की का कर ले, और 4-5 दिन में शादी ही कहत हस। तो थोड़ा अच्छा से नहीं, मतलब बाल वाल नहीं ये करवाते, स्ट्रेट वगैरह नहीं करवाते? ए ले जा, धो के ले आ जा। अरे, उसने नहीं करे, लगाए ला अपन धर। लगाए ले चल, बाकी टूरा मन डरा जाही। का कहे हो? चटक लाल लिपस्टिक। हाँ। चटक लाल लिपस्टिक। लिपस्टिक। मोर तीर देखना। तो कपड़ा कलर में कर देथन नहीं। ब्राइडल मेकअप करवात हस, है नहीं? तो ब्राइडल मेकअप के चार्ज थोड़ा ज्यादा है। पैसा टेंशन नहीं, मोर घर वाले दे दिही, अच्छा से कर दे। तो कैसे 700 के थस रे नकटी? 700 देहूँ गा। तो 500 में ब्राइडल मेकअप हो देबे? तो। तो अगर देख तो कैसे शर्मा रहा है। ये है ना, है जी, देखना। अउ का कहे हस? स्मोकी। भरभरा का हो? नहीं। अउ का कहे हस? स्मोकी आइज ना। एक सेकंड, हाँ, मोर थोड़ा मेकअप ब्रश बाहर है। एक सेकंड, हाँ। एक ठो ब्रश कहाँ है? ब्रश। ये ब्रश कौन सा ब्रश है जानथस? एमा हमन हा, एमा लगाथन, स्मोकी आइज कहत हे जो। एमा एकदम परफेक्ट होथे। जो भी है अच्छा से। अच्छा चाहिए थोड़ा। बेस्ट। त हमन ना ढंग से बंद करना बे। क्यों रे? सब ब्रांडेड रखे हैं, सब ब्रांडेड। अरे कुछ ज्यादा रखी है। अभी स्मोकी आइज बनाया थोड़ा सा गाढ़ा नहीं किया था सब। एती देखा, वो का है ना, हमन ह शूटिंग ए नाम से करत हन, हमन के चैनल है एक ठन, ओमा हमन ह ब्लॉग डालथन, ब्लॉग। देख, कत्ता सॉफ्ट लगत हे, देख तोर मेकअप ह ना। हाँ, ये ब्रश ला कहाँ से मंगाए हन जानथस? चाइना से। अउ कत्ता के जानथस? जेतकन तोर 1 एकड़ खेत ह बेचाथे। ज्यादा फेंक मत। नहीं फेंकत हँव ज्यादा। ए काय जानथस? ब्लश। ए काय जानथस? काउंटर। जेन म काकर गोड़? काउंटर। काउंटर, दुकान के काउंटर। नहीं जाना, मम्मी नहीं जाना कहे। अब एमन मना सब में थोड़ा पिंक पिंक करना रहिथे, पिंक पिंक। अब एक्स्ट्रा जो भी है तेला झर्रा देना है। तुमन बार बार देखे के मन करत। तैं जिंदगी में पहली बार इतना सुंदर पार्लर में आए होबे। ये कैसे हो गया है? अब का लगा कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। देखा। A few moments later. कितना सुंदर। हाय। अब हमन ह लास्ट म मेकअप ला ग्लॉसी दिखाए बर लिप बाम लगाथन। इहू लिप बाम ला 5 रुपया वाला झन समझबे ना। केशव वाले। 4000 के। बहुत बढ़िया। एहा ओप्पो कंपनी के हे, का कहिथे, लिप बाम। 4000 में मिलथे। अउ तैं ब्लश लगाए हस ना, कब तक पता है? तैं थोड़ा एहे टाइप के आदमी हस ना, गरीब घर के। तेन नाम से मैं 700 करत हँव, नहीं तो मैं 70,000 से कम म नहीं करँव मेकअप। हमारे पार्लर का। कतका लेबे त? 25,000। जुआ है का रे? जुआ तो हवय, तोर दई तो नहीं देखय का जुआ ला? ओ, हमर घर वाले देखही भैया। घर वाली? घर वाले। अच्छा, मोरे कान ह नहीं सुना। तो मैं ना, आपका जैसा हेयर है उसी टाइप में थोड़ा सा वो करके बना देती। कहाँ से सूत के आ रहे हो मैम आप? मैं क्या है, सेप्टिक में गलती सो गया था। छोड़ो ना मैम, कैसे कर रही हो आप? नहीं तो आपको बनाना आता है तो आप ही बना लो। देखो ना कैसा हो गया है चुंदी। क्योंकि आप लोगों का शकल ही ऐसा है कि जितना भी काम कर लो, कोई मतलब का नहीं रहेगा। है ना? तो 50,000 ठीक है मेरे लिए। तो आप कान नाक के लाए हो मैम? कोचक दे। अब देखो। मेरे पास तो नहीं है कुछ। कितना सुंदर दिख रही हो। मैं तो सिल्ली असन दिखत हँव। का सिल्ली? सिल्ली के लड़की तेकर असन। सिल्ली? सिल्ली। हालांकि तैं नाम ला ओकर ठीक से नहीं ले यार, लेकिन मत तैयार इसला। दिल दुखता है चलो यार। चलो ठीक है, इतना में मैं काफी है। अब मेरा फोटो बस खींच दो एक दो ठो, और मैं नहीं इंस्टाग्राम में डालना है यार, समझा करो बात। मैं नहीं खींचूंगी, आप जाओ, आप कैमरे में खिंचवाओगे तो आप मेरे को भी व्हाट्सएप में भेज देना, ओके? त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला लड़की के मेकअप अच्छा लगिस होही त आप मन हर लाइक करू, शेयर करू। अब ये रियल बताओ त काकर कस दिखत, तातिया बिच्छू नहीं रहिथे, तातिया बिच्छू, कातिया बिच्छू का कहिथे, ओकरे असन दिखत हे। वाह, रितु मेकअप आर्टिस्ट।